जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, आज हरे कमरछठ, अउ कमरछठ के जम्मो दीदी, दाई, बहिनी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। मोला देख देख के। त ते आगू आगू म काबर नाचत हस? तो संगवारी हो, आप मन ह तो सामान खरीद डाले हो एक दो दिन पहिली, लेकिन मैं अभी तक सामान खरीदे नहीं हूँ ब्लाउज सिले के चक्कर में। तो आज कमरछठ हरे, आजे जात हूँ मैं हा सामान खरीदे बर। तो मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो और देखो हमन कौन से बाजार जाके लेके आथन तेला। मिलथन ब्रेक के बाद। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। संगवारी हो, थोड़ा बहुत हो चुके हूँ रेडी मैं हा। अब दिखात हूँ आप मन ला कि मैं का का रखे हूँ। हाव। तो संगवारी हो, ये हरे मोर पूजा के थाली। अब मैं आ चुके हूँ बाजार से, बाजार के तो वीडियो नहीं बना पाहूँ, हड़बड़ी रहिस ओकर वजह से। तब मैं आ गेंव मंदिर, ये हरे हमर पारा के राम मंदिर, जेकर बाहर में कोड़ा हे सगरी, ये दीदी मन बैठे हे पूजा करे बर। अब मैं बनात हूँ अभी वीडियो, ओकर बाद करूँ मैं पूजा। अउ एदे लइका मन सब प्रसाद के इंतजार में खड़े हे। अउ ये हरे मोर डेढ़ सास, जो कि बैठ गए हे पूजा करे बर। अउ मैं ह अभी तक देखते छो, मैं ओकर इंतजार करत रहे हूँ, वो आही अउ वीडियो बनाही त मैं पूजा करूँ बोल के, लेकिन ओला आए में हो गए लेट, त मैं दूसरा लइका ल धराहूँ अउ करहूँ पूजा। त संगवारी हो, आप मन कइसे कइसे करे हो पूजा, तेला कमेंट करके बताओ। अब ये देख, मैं बैठ चुके हूँ पूजा करे बर। मैं वीडियो ल दूसरा से बनवाओ करके ऑडियो बाद में ऐड करत हूँ। मोला बोले बर तो आय नहीं, लेकिन जबरदस्ती मोला बोलवात हे, तेकर सेती बोलत हूँ। अलवा जलवा पूजा करूँ जल्दी जल्दी। दाई दीदी मन के पूजा पाठ चलत हे, कल धराहूँ अउ करहूँ पूजा। त संगवारी हो, आप मन कइसे कइसे करे हो पूजा, तेला कमेंट करके बताओ। अब ये देख, मैं बैठ चुके हूँ पूजा करे बर। मैं वीडियो ल दूसरा से बनवाओ करके ऑडियो बाद में ऐड करत हूँ। मोला बोले बर तो आय नहीं, लेकिन जबरदस्ती मोला बोलवात हे, तेकर सेती बोलत हूँ। अलवा जलवा पूजा करूँ जल्दी जल्दी। दाई दीदी मन के पूजा पाठ चलत हे। त संगवारी हो, हमर मंदिर हेवय एकदम रोड में, रोड के किनारे में, तेकरे सेती शोरगुल कुछ ज्यादा, गाड़ी घोड़ा के आवाज कुछ ज्यादा ही आत रहिस हेवय। त संगवारी हो, आप मन कब मना हो कमरछठ? वैसे तो ए बार भी कमरछठ दो दिन पड़ गे, 4 अउ 5। त हमन मनाहन 5 तारीख को कमरछठ ला। त आप मन कब मना हो अउ कइसे कइसे करथो पूजा? अब मैं कइसे करे हो, अइसने करथे कि कइसने करथे, तेला कमेंट करके बताहू। अब आप मन कइसे करथो, तेला भी बताहू। एती बर सामने कोती दीदी मन बैठे रहिसे, ओकर वजह से हमन ह पीछे साइड जाके करत रहेन पूजा। अब थोड़ा भुला भुला के पूजा पाठ ला करे हो, 4 साल हो गए राहत तबो ले सोच सोच के, पूछ पूछ के काला कइसे चढ़ाना हे। अब कुछ कुछ सामान ला भुला के भी चले गे रहे हो मैं ह। आप मन भी भुलाथव कि सब सामान ला धर के जाथव ते? मैं तो भुला ही जाथव हर साल। त संगवारी हो, हम ये वीडियो ला अपलोड करे में थोड़ा टाइम लग गे, काबर कि तबीयत पानी भी थोड़ा सही नहीं रहिसे, ओकर वजह से वीडियो एडिट करे में थोड़ा टाइम लग गे, ओकर वजह से वीडियो थोड़ा लेट हो गया आए में, ओकर लिए मैं माफ़ी चाहत हूँ आप मन से। तो संगवारी हो, आप मन मोर वीडियो के मजा लो, अगर इसने बोलत रहूँ तो आप मन ला समझ नहीं आही। कइसे अलवा जलवा पूजा करे हन, तेकर मजा लो आप मन देखो। तब मिलथन आगे चल के। त संगवारी हो, सगरी काम होगे, मतलब पूजा होगे सगरी के। तब मैं कंफ्यूज रहेंव करा कि नारियल ला सगरी में डालना है कि घर ले जाना है कि फोड़वाना है, हमन कंफ्यूज रहेन दीदी अउ मैं ह। काबर कि जेकर बाल बच्चा रथे ते मन ह नारियल ला फोड़ाथे, जेकर नहीं रहे ते मन सगरी में डालथे बोलथे। अउ हमर साइड तो कोई महाराज नहीं है बोल के हमन कंफ्यूज रहेन। अब एती आ गए मंदिर अंदर, अब मंदिर अंदर चलिस कथा। अउ इही मंदिर में आथन संगवारी हो पूजा पाठ करे बर। एदे भोलेनाथ हे, अउ दीदी मन सब बैठे हावे कथा सुने बर। अउ कथा के बर अभी वो दीदी तैयार नहीं होए, त मैं थोड़ा वीडियो शूट करत हूँ। अउ नोनी ओकर बाद शूट करही वीडियो ला। हमर डहर महाराज उराज नहीं रहा संगवारी हो, तेकर सेती दीदी मन पढ़ देथे कथा ल, त कथा ल पढ़थे अउ समझाथे भी। अउ एकर कथा आप मन ला कइसे लगथे कमरछठ के, तेला कमेंट करके जरूर बताओ। मोला तो एकदम अच्छा लगथे, अच्छा तरीका से बताए गे हे एकर कहानी ला कमरछठ के। ये दई। त संगवारी हो, हमन कथा सुन के बाहर निकल गेन, अउ जो पीछे आइस ना, ते दीदी मन बैठे कथा सुने बर, ओकर बाद करबो एक साथ पूजा। त ओकर मन के कथा सुनत ले दीदी मन बोलथे कि हमर मन के भी फोटो खींच, वीडियो बना। त मैं दीदी मन साथ फोटो भी खिंचा हूँ, वीडियो भी बना हूँ। अपन कंटिन्यू वीडियो में बने रहू, देखत रहू कि हमन कतना झन रहेन पूजा पाठ करे बर। पूरा बस्ती सकलाए रहेन। अब एदे होगे घूमे के बेरा, छह बार घूमथे का, छह बार करथे का परिक्रमा, त एदे चालू होगे परिक्रमा करे के। घूमत हन गोल गोल। गोल गोल रानी, पैसा मानी। ऐसी सब यही नियम से तो आप मन भी करत हो ना संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली परिक्रमा होगे। अब हमन करत हन आरती, ओकर बाद करबो पूजा समापन, अउ जाबो अपन अपन घर, अउ बनाबो खाना ला, अउ खाबो। ओकर बाद जाबो तरिया में ठंडा करे बर। तब देखत रहो वीडियो ला, अउ देखो तरिया तक पहुँचन कि नहीं पहुँचन तेला। अब्बड़ झन सकला गे रहेन संगवारी हो, त दू तीन हिस्सा बट के करे हन पूजा ला। अउ एदे आगू में खड़े हावो। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ पूजा करके। अब बनात हूँ अब खाना ला। खाना बोले तो बसर चाउर अउ भाजी ला, भाजी ला कढ़ाई में बनात हूँ अउ खाना ला कुकर में चढ़ा दें ताकि जल्दी पके बोल के। दिखात हूँ मैं आप मन ला। एदे भाजी, छह प्रकार के भाजी, अउ एमा चढ़ाए हूँ चावल ला, पसहर चाउर ला, अउ छह प्रकार के भाजी। त ये वाला भाजी कौन कौन ला पसंद है, कमेंट करके जरूर बताहू। मोला तो बहुत अच्छा लगथे, पानी में उबाल के अउ अंग्रेजी मिर्ची डाल के, सेंधा नमक डाल के अउ घी में बना के एक नंबर लगथे। आप मन ला कइसे लगथे, कमेंट करके जरूर बताओ। पसहर चाउर अउ दही तो मत पूछ, फिर कइसे लगथे। त संगवारी हो, खाना बन के हो गे रेडी। अब एला देथे चिरई चुरगुन ला खाना, त ओला दे बर निकालहूँ मैं हा। हमर अब जाहूँ दे बर 330। दीदी मन संग रोड कोती, नया रोड कोती। अब ए दे निकल गे मोर खाना। अब एला दबाहूँ अच्छा कस के। दिन भर भूखा लांगर रहेंव, अउ एदे पहुँच गेंव तरिया। त संगवारी हो, ए हरे फाफाडीह साहू पारा के तरिया। अउ साहू पारा के मन ह कोन कोन हमन ला चिन्हथव, तेला कमेंट करके बताहू। हमन देखथन, हमन चिन्हथन अइसे करके। त रात हो गे रहिस संगवारी हो, ठंडा करे बर गे रहेन, त ए हरे मंदिर, जो कि चलत चलत बनाओ त अच्छा से बन नहीं पाइसे, अंधियार हो गे रहिसे। त इही मेर एक झन नोनी आथे अउ किथे, "अंधियार में तो चेहरा दिखत का हो?"